महाराज बतात हे। का बतात हे कि मुखिया मुख सो चाहिए। मुखिया ला कइसे होना चाहिए? मुख के समान होना चाहिए। कथे, भाई भरत, तोला अभी मुखिया बनना हे। मुखिया ला कइसे होना हे? जान ले, मुखिया बना देंव। एक बार ते दीदी इसने, जंगल के राजा कोन ला कथे? शेर ला कथे, कथे, शेर ला कथे, कथे नहीं? अब जंगल के राजा शेर ला कथे त एक दिन नहीं, सबो बेंदरा मन हा सोचिस। काय सोचिस? सोचिस। काय सोचिस? जभे देखो शेरच ला, जभे देखो शेरच ला राजा, राजा कथे, कथे नहीं? अब शेरच ला कथे का ओकर पुरखौती चलत हे कथे। जइसे पहिली राजा महाराजा म होय नहीं, राजा रहिस, राजा के बेटा राजा बनही, अइसे चलत आय पीढ़ी भर। अब का हो गे हे कि हमन वोट करथन, ये राजा बनही त ये नहीं बने, वोट हमर निर्धारित करथे। तब सब बेंदरा मन सोचिस हे कि शेरच ला राजा कथे जंगल के, ओकर पुरखौती थोड़ी चले आत हे, हम का कम हन, हमू तो राजा बन सकथन किहिस। अब सबो बेंदरा मन ना, बेंदरा मन के संख्या जादा त रहय, त कथे, ए बार ना वोटिंग करबो, मतदान करबो। अब मतदान करबो ना, त हमन बेंदरा मन तो जादा हन, सब्बो झन मोला दुहू वोट कथे। एक झन बेंदरा के सियान, बेंदरा के एक झन हेड बने रहय ते कथे, सब्बो झन मोला दुहू वोट, अउ मोला वोट मिल जाही ना, त कोन रोक सकथे मोर राजा बने से? अब बेंदरा किहिस, ठीक हे, सबो झन सुनता बंधा लिस। अब मतदान होइस ना, एक डहर शेर रहय, एक डहर बेंदरा रहय। अब शेर के तो रहच, राजा बनत आत रहय त, अब एती बेंदरा ह नवा नवा खड़े रहय उम्मीदवार। अब शेर सोचत रहय कि वोट तो मोला मिलही, काबर सरी जमाना से मिही त राजा बनत आत हँव, मोर छोड़ कोई दूसरा ल थोड़ी मिलही। लेकिन एती सबो कोई सुनता बंधाय रहय, वोट कोन ला दिही? बेंदरा ला। अब वोट घलो मिल गे बेंदरा ला, राजा बन गे कोन हा? बेंदरा हा। शेर के दिमाग खराब। कथे, अतना दिन ले मैं राजा बनत आत रहेंव, मैं राजपाट करत आहँव इहाँ, जंगल के राजा कहिके कोई भी पूछबे त शेर ही, बेंदरा नहीं कहय। अउ आज इहाँ का होगे, सबो झन हा बेंदरा ल वोट दिस हे, ओहा राजा बन गे। शेर के जब दिमाग खराब होथे ना, गुस्सा आथे ना, का करथे? कथे, बेंदरा मन तो वोट देच हे ओ बेंदरा ला, ये जो बकरी हे ना, बड़ छेरी हे, यहू मन दे हे ओमन ला वोट। का करिस, गुस्सा म गिस, गिस, एक ठन नान छन छेरी ल धर के चल दिस। अब वो नान चन छेरी लेगे रहय नी, तेकर माई ह दौड़त दौड़त जाथे। काकर कर जाथे? त अपन मुखिया कोन ह बने हे? बेंदरा कर जाथे, कथे, महाराज, हमर मुखिया बने हो आप, त का होगे? मोर समस्या हे, समस्या के समाधान कर किहिस। कइसे समाधान करों? कथे, शेर ह भड़के हे अउ भड़क के मोर छेरी पीला लेग गे हे, मोर लइका ल बचा लेव कथे। जइसे बेंदरा सुनिस नहीं, ए डारा ल ओ डारा, ओ डारा ल ओ डारा कूदे बर लगिस, एती ओती, एती ओती। छेरी के, कइसे करथस महाराज, मोर पिला लेग गे होती, मार के खा डारही, कइसे करथस, जल्दी बचा कथों त कथे। बेंदरा कथे, छेरी, मैं राजा हँव ना, मोला मोर कार्यभार करन दे कथे। त कइसे करत हस? मोर पिला ल पहिली बचा। अरे, मोर दौड़ भाग में ए डारा ल ओ डारा कूदत रहय। कथे, देख, ए डारा ल ओ डारा कूदत हों, दौड़ भाग करत हों, कमी हे का मोर दौड़ भाग में? कमी होही त बता कथे। त यहू राजा का काम के बता, जब प्रजा के समस्या ल हल नहीं कर सकिस, ये राजा कोई काम के का? नहीं। त मुखिया मुख सो चाहिए, मुखिया ल कइसे होना चाहिए? जेन जिम्मेदार रहय। अब मुख के समान काबर कहत हे? त मुख ह का करथे? खाथे एक झन, लेकिन पालन पोषण सबके करथे। ये मुख ह मुखिया हरे हमर शरीर के। त मुखिया ल कइसे होना चाहिए? जेन जिम्मेदार रहय, जेन वो काम ला सही ढंग से कर सके। अब एती बेंदरा ह राजा बन गे रहिस, कहीं काम ला कर नहीं सकिस, का कोई राजा के गुण हे? कोई मुखिया के गुण हे? नहीं हे। त मुखिया ल वइसे होना चाहिए जेन अपन कार्यभार ला सही ढंग से निभा सके, जेन प्रजा के देखभाल कर सके। अब यहाँ राम जी ह भरत जी ला बतात हे कि मुखिया मुख चाहिए। मुख के समान काबर कहत हे? अब ये मुंह सबो झन कर हे दाई हो। मुंह म हम का का चीज देखथन? एक तो दांत हे, जीभ हे अउ लार हे, तीन चीज ला कहे गे मुख के अंदर। अब मुख में दांत हे, जीभ हे, लार हे, तीनों अलग हे। दांत एकदम कठोर हे, जीभ ह नरम हे अउ लार जेन हे ना, वो तरल हे। तीनों के अलग-अलग गुण हे। जीभ जेन हे नरमता हे, दांत ह कठोर हे अउ लार ह तरल। समन्वय करल जानथे, वो हम कुछ खाथन ना, त ओह सबो ला समेट लेथे लार ह। ये तरलता हे, समन्वय करथे। तीनों गुण कामे होना चाहिए? मुखिया में होना चाहिए। ते सेती कथे कि मुखिया मुख सो चाहिए, मुख के समान होना चाहिए। अब ये तीनों, लेकिन लइका ह 10 रुपया मांगिस हे, 10 रुपया मांगिस हे, 10 रुपया देवत हो, लेकिन दे के बेरा पूछहू कि बेटी, का करबे, बेटी, का करबे एकर? काय काम बर चाहिए? का करबे? वो लइका ह उपयोग कहाँ करत हे वो 10 रुपया के, एकर जे जानकारी रखे, पोसई हे। पाले पोषे सकल अंग। अब सकल अंग हम पालन पोषण कहन त मुख ह काकन घलो करथे, पोषण घलो करथे हमर शरीर के। जेन हम सुहाथे ना हम खन, एक बेरा अइसे आथे, हम कई बार ये नहीं देखन कि एला खाहूं त मोर शरीर में नुकसान होही का, नहीं देखन। ये कब देखथन? जब हमर कर विवेक रथे। जब हम विवेक के उपयोग करबो ना, तब देखबो, नहीं, ज्यादा मीठा खाबो तो हमरे बर नुकसान हे, ज्यादा एक चीज ला खाबो पीबो तो हमरे बर नुकसान हे। ये कब देखथे? तब विवेक में रथे। जब सही विवेक रथे ना, हम विवेक से काम लेथन, तब ये चीज के परख करथन। पाले पोषे सकल अंग, पालन भी करथे, पोषण भी करथे हमर शरीर के। कोनो हाथ गोड़ ह टूट गे हे, लाग गे हे नी, दवाई खाबो तो ओकर फायदा वो हाथ ल मिलथे, जेकर ही ह अलग जगह में पहुंचथे का, ओकर फायदा ह। हम दवाई खात हन, हाथ ह टूटे हे।